أعوذ بالله من الشيطان الرجيم मां पनाह घुरां थो अल्लाह पाक जी शैतान मरदूद खां। بسم الله الرحمن الرحيم अल्लाह जे नाले सां जेको वॾो मेहरबान ऐं रहम कंदड़ आहे। لا أقسم بهذا البلد وأنت حل بهذا البلد ووالد وما ولد لقد خلقنا الإنسان في كبد नमा कसम थो खणा हिन शहर जो ऐं तोखे हिन शहर में रहाकू बणायो वियो आहे। ऐं मां कसम थो खणा पीउ जो ऐं उन औलाद जो जेका इन मां पैदा थी आहे। हक़ीक़त में असां इंसान खे कशाले में पैदा कयो आहे। أيحسب أن لن يقدر عليه أحد भला ईअं खणी सम्झो अथई छा त मथिस को बि सोभारो न थी सघंदो। يقول أهلكت مالا لبدا चवे थो त मूं त माल जा ढिग उॾाए छॾिया। أيحسب أن لم يره أحد ईअं थो सम्झे छा त कंहिं बि खेस न ॾिठो आहे। ألم نجعل له عينين ولسانا وشفتين وهديناه النجدين छा असां खेसि ॿ अखियूं हिक ज़बान ऐं ॿ चप न ॾिना आहिनि ऐं वरी खेसि ॿई पधरा रस्ता ॾेखारे छॾिया आहिनि। فلاقتحم العقبة وما أدراك ما العقبة पोइ बि हिन ॾुखे लक मां लंघण जी हिमत न ॿधी। ऐं तोखे कहिड़ी ख़बर त ॾुखियो लक छा आहे। فك رقبة أو إطعام في يوم ذي مسغبة يتيما ذا مقربة أو مسكينا ذا متربة कंहिं कंध खे ग़ुलामीअ मां आजो करणु या बुख वारे ॾींहुं कंहिं माइट यतीम या धूड़ में वेठल मिस्कीन खे खाधो खाराइणु। ثم كان من الذين آمنوا وتواصوا بالصبر وتواصوا بالمرحمة पोइ उन्हनि माण्हुनि में शामिल थिए जिन ईमान आंदो ऐं जिन हिक ॿिए खे सबुर करण ऐं तरस खाइण जी तलक़ीन कई। أولئك أصحاب الميمنة والذين كفروا بآياتنا هم أصحاب المشأمة عليهم نار مؤصدة इहे माण्हू आहिनि साॼे पासे वारा ऐं जिन असांजी आयतुनि खे मञण खां इनकार कयो उहे खाॿे पासे वारा आहिनि। मथिन बाहि छायल हूंदी।